जानते रह पहले लोग मेटा देते रहला। हाँ पहले पते रहिया हुई सोरहिया हुई अब एगो लोग चाहता जल्दी मेटा दिया ठीक बा। हाँ सब फैसिलिटी हो गई बा जमाना यही जब बीगू के घर जाए के बा वही जब सबके भेटा जाई। हाँ देखा तनी चिन्ह तनी हम बस यही जब ये लेवल लास्ट में। हाँ ये घर बा का बैठल बना नहीं जा रोको हाँ ये मन हाँ प्रणाम मालिक। हाँ खुश रहो बाबू खुश रहो। कहाँ बालो हो कहाँ बालो भाई तहार? भाई हमारे थी धान उन गोइल बालो चेखुरे। अच्छा धान चेखुरे गोइल बालो एथी बा। हाँ ए जग बा हमरा किहन ठीक बा। अच्छा अच्छा हाँ हाँ तो वही निमंत्रण देबे। हाँ आऊ का हमरा बीगू बीगू देखबा ए बीगू बीगू अरे का भैया भाग साला ते नहीं का चिल्लाता रहो? अरे भाई इनकरा से बता ना दई बता दियन सबके हुके काहे इतना देर करत रह और भी जगह जाए के बनू। बाबू जग बा हमरा किहन ठीक बा। रहुआ यहाँ जग बा। हां सब केहू के कह दियो कि जे नहीं खे ठीक बा सब केहू के कह दियो सब केहू आ जइलो हनु 5 बजे शाम के आज हनु। ठीक ठीक बा। ए जजमान हाँ बाबू आज सिंघा उंघा लगी। अरे हाँ बोका कहीं के सिंगा उंगा ले लेबे तो तनी कुछ और अच्छा व्यवस्था हो जाई ठीक बा। पुरानिया रहनी है ना। हाँ पुरानिया ला खुशी के बात बा हनु। चली रौरा जग में हमनी के हाँ। हाँ आइम सन सब जाना। हाँ बिल्कुल बिल्कुल आवे के बा। चली लो आ सब हरी आवे के बा केहू छूटे के ना चाहिए घर के बाल बच्चा से बूढ़ा जवान सब केहू के चाहिए। हाँ शिकायत ना होके चाहिए कि हमरा के ना कहूं फलाना के शिकायत ना आवे के चाहिए सब केहू के बाबू आवे के बानू। जजमान हाँ बाबू बताई फूकनी हाँ तो वो बेरा ना कहनी दूगो सिंहो ना बजवनी आ देखी कजिया बा तो रौरा दौड़ा ललबन का हो बिकू। सही बात बा भैया। अरे तो हमनी के ऐसे थोड़े फुकनी जा हमनी के दरौली लेके रहनी जा आ तू घबरा जोन तहार सब मिली। मतलब हमनी के दरौली ना चल गई रहती सो हमनी के मालूम ना रहा कि तो हम दरौलियो जो बोलो अच्छा ऐसे घबरा खिसिया मत बाबू हनु। जाई जजमान राउर जग में हमनी के पूरा घर परिवार आई। हां सब केहू के आवे के बा एकदम खुशी खुशी आवे के बा हनु। हां ठीक बा मालिक ठीक बा। ए बिगुआ हाँ सिंघा ले लिए हनु। हाँ हाँ सिंघा लेके आइम सन हाँ, हमनी बाबू, के सिंघा जी लेके मालिक आइम। जी हाँ, जी ठीक बा 5 बजे। हाँ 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 आइम हाँ हाँ याद पार कर रहियो बाबू आइयो हनु। मालिक एकदम हमनी के आ जाइम सो। हां हां ठीक बा। अपना घरे माना क दिए खाना उना बनावे के बस, ये दा बेदा ले दा फेदा सब चाहिए सब। माना कथी घरे हां आ का जने हुआ गइले का बा 2 समय 9 6 बतियावे लगो बाक साला तेना पसुलिया रख के बतियाव। उजा चलल जाई बूढ़ पुरानिया मरल बानी आ सेवा सत्कार वालो दान पुण्य करबे करे। देख हमार घर पड़ेला। हां हां आ सावताल भैया के बोला के कह दो उना जाई सौतलवा रे सर सौतलवा देखबे कहाँ बा देखबे। जने ओकरा कान से सुनाला के ना सुनाला एगो छूट जाई त राती के रात भर चिल्लाला सुतेला ना। जाके देखबे देखना तो खाना वाना बना दियो सन। सावतालवा तू खाई अपना पेट में या ना खाई अपना पेट में हम ना जम बोलावे जा तू ही बोला लियो दो खैनी दो जाए के बा खेत में अभी। आप अपना घरवा माना क दिए खाना बनावे के। हां माना कदम हम। हां सौतलवा ओकरा कान से कम सुनाला तू चिल्ला ना तनी तनी सुनाला। का भैया अब बात छाड़ते नहीं है नहीं आओ का कहाँ चलेगा भैया कहाँ बा? अब भाग सारते नहीं झड़ुआ रख है ने रख। देखो पहले एकर हंसल देखो बुझाता इस साला रावण खानी हंसता। अरे ई ट्रेन के डाबा खानी को हंसे लागेला बोलो बात। ओंगिया बा गमी के अच्छा जजमान आई रहनी हा हाँ सबहरी ठीक बा अपना घरे खाना मत बनोई है ऐसा आज बनत नहीं खे। हाँ सब केहू जाई। ठीक बा हाँ बढ़िया बा। हाँ याद रखिए हाँ। अपन काम निपटा लो सन सब। ए भैया आ को बजे चले के बा? 5 बजे। 5 बजे हाँ ठीक बा हम चलते नहीं सब काम निपटा लेते। हाँ हाँ हाँ
इस सार बहिर ह बहुत बहिर ह तनी ना ह आ तन साला देखिए लीला हो जाए एक और ओइ जा ओकरा साफ साफ सुनाए ला हाँ उलटो नहीं जा उलटो जा ए भैया कहा रे अभी कितना दूर बा हो अभी पावे 52 किलोमीटर 52 किलोमीटर चल आगे निशन चल रे खियावल जाता हाँ देखा तेरी में ए बुनिया पूरी दही चूड़ा सब बा खाई ले आज तो मजा आ जाई हाँ मारे ई सरवा के बुझेबे ना करला तनको साला के जजमान के जय हो बोल जजमान के जय हो जजमान के जय हो जय हो और का ना 12 बजे लालो आवो लो आ कई पर बैठल भूमिए बैठल जरूर चलो सोन आगा बा बैठ सन भैया हट सर है ना बैठ दूरी रे हट सर है जा बैठ सर संगे कुछ बुझेबे ना करेला साला सन के भैया ए भैया आ कब खियाइलो आराम से अब हाक सरते नहीं बैठले तोरा 10 मिनट भइल तोरा भूख लागल बा आय ए जजमान लइका रो तार सन लियाई चलाई पतल काहे रो तरी चुप आ ना मर रे कहनी के घरे लइका फाइका भुकाइल बड़ा सन खानवा जाई तब ने घरे खइया सन आए अपने लेबा का रे खियाइलो बादो से भूख लागल बा मारम साला धइले न त खाते रह जेबो जानता रहनु चुपचाप बैठ सन ए महाराज लइका संग के भूखा पेट उठा त लियाई चलाई आ सबके जर है बहिरा भाई बहिरा जन बानू जान जे आराम से बैठ का हल्ला कोले बड़लो हैं खाए आल बड़ो तुम लोग खियाव ना जाई हैं आ सिंगा उंगा ना खोलो लिया इलाइल बड़ो लेंगे ना खाली खाए खातिर आइल बा मालिक आइल बा आ तो सब लेके आइल बानी तनी बजावो लो तनी सुनाओ हमनियो के ओकरा बाद आराम से खा के जो लो निकाल रे निकाल बाबू सिंघा लियाइल बा लेकिन निकालत नहीं खे हाँ मालिक लियाइल बनी निकाल निकाल तेहू निकाल निकाल रउआ लियाई जजमान कहनी आई फुकाई तो यही थोड़े फुकाई कुछ देती तो लक्ष्मी नारायण सही बात कहता लो कुछ दिया जाओ हैं दे दो हम निकालते बा सार छे छाड़ा जहाँ जाला ई साला छे छोड़िए करत रहेला जजमान ओकरो लगे जाती जौन जूरित मुरित 2-4 रुपया ओकरो के देती सार बानर खानी कूद के हमारा लगे आ गइले जजमान दिया तो फुकाओ चला तरह के रास्तों में बताओ तनी अब है का देतनी जजमान मतलब है 20 रुपया बकरी के पोछी देतनी और मिली कहिया मिली हई तो एकरा मंगला लो फूके के तो ओकरा के दिया था बाद में मिली लास्ट में का जने भोजन उठाए में तब देम ना हां ला अब खुश बड़ा लो नू हैं फूका ला बाबू जुग जुग जी बहुत मेहनत करते रह हे सार के कहे नी कि लगन पताई में पैसा मिलो तो सिंघा किन ली है भैया इस साल बहिरा के काहे 100 रुपया दे दिए नी वहाँ के जजमान हमनी के सिंघा फूकता नहीं सन तो 20-20 रुपया देनी और बहिरा के 100 रुपया दे देनी आय मेहनत करी सन हमनी का हऊ बहिरा ले जाता जजमान
ए जजमान लियावल जाओ भूख लागल बा। हाँ जजमान लियावे के। अरे बारिश के मौसम बा है, आज ही कचरो डबड़ हो जाए तो हमनियो को बढ़िया से ना खा पाए। आ दूर भी जाए के बा। दूर भी जाए घर लइका फइका बाड़ा सन वो सोच जे असन भी ना। हाँ बाबू हाँ। ए बाबू पतल लिया लोग को खिया दी जाओ। हाँ हाँ ले ले तन ले आई लो, जल्दी ले आई लो। हाँ लिया बा। हाँ हाँ ए जजमान पहले है जा दिया, पहले है जा दिया। ए जजमान ए जजमान नहीं है जाई ना मारा जाए है जाई। की लात की अब ये खाते रह जी बस चुपचाप। ना जजमान ई गलत बात होता है। ओनिए से चलावा पहले बड़ बुजुर्ग श्रेष्ठ बानी। ए रुक चले के चलाओ तनी नु। ई का करत रहो? जग प्रोजन में कहल ना जाला, सीधा गिरा दल जाला। बस हो गई। यही में ना बबुआ, यही में हमरा पूरी चाहिए पूरी। थोड़ा ले लो। ना बबुआ नु तनी और बढ़ा दी जजमान। खा ना पहले गिलास। बस दे तनी नु। गिलास लो 3 गो घोटा पहले। तारा के को दियो? अब 4 को दे दी। मिलाओ तो 4 को बा। हाँ ठीक बा। तनी सब्जी ले आए के महाराज। सब्जी ले आई जजमान। आ तनी पूरी ले ले, हमरा में पूड़िया नहीं के चलल। अबे ना पूरी चला गई नहीं हवे। तू तो चिवरा माना कइला, तबे तरह के पूरी देनी है। का कइला? घोट गइला का? ना जजमान चिवरा चलत रहला तो हम माना कोई नहीं है कि चिवरा ना चाहिए हमरा। पूरी तो रहुए तो कहनी है कि पूरी लेके आवत तनी। हम का यही में नहीं रही, पतलबे नहीं में रही। अच्छा ठीक बाबे, उ आवत रहन नु, तुमकरा से ले लिया। रे ई का 4 गो डाल के गनी, एक ही बचल बा। कहां गइल रे 3 गो पुड़िया? महाराज बहुत भूख लाग रहल तो खा के सुखले घोट गइनी। और दी दही ना जजमान रह दी, बहुत बा। जब तोरा पानी पिए को रहला तो घर ही कहीं ना पानी पी ले लिया। चला हे जा खाना खा खातिर आइल बाड़ी के पानी पिए खातिर आइल बाड़ी। अब पानी पी ले तो कौन पेट में खइबे साफते नहीं। अब घरे जेबे तो कहबे कि भूख लागल। जहाँ जाला साला ई पानी पिएला। हम कहनी कि दबा के खो ऐसा ला पिया से जाला। मुआ दम सर तुम काट देम जहाँ देख लेनी पानी पियल तो। हाँ कहाँ मारते रहो बाबू के खाए दो। जजमान एकरा पानी पिए के रहला तो घरे जाके पानी पी। रौरा घरे हम एकरा के लियाल बनी खाना खाए के दबा के खाई। घरे पानी नहीं खे। अब ये जे पानी पी लेला तो कौन पेट में खाई, कौन पेट में खइबे रे। मुआ दम साला काट देम। ए हाला मत कर दे। खा दो जिलेबी। दे दबा के दे। खा बाद में देतन खा। हाँ दे दी। लो खा। हाँ दे। साथ तू नहीं इतना खा लो कि तेरा घरे रोवन पिटन पड़ जा। जजमान तनी हमनी के छाना होना दिया जाओ तनी घरों खातिर बाल बच्चा बाड़ा सन हमनी के। राउर जग सफल भइल। भगवान करी कि रौरा घर में खुशल मंगल हमेशा हंसत खेलत रहिलो रौरा। हाँ जोरे लिया ए में दी। हाँ कौन बेसनान भइले केहू के? ना जजमान ठीक बा, सब ठीक बा। ठीक बा। चल लेट हो गइल। हाँ
तब जजमान तब छुट्टी कइल जाओ। कुछ बर विदाई मिल जाए मालिक। तो दियाओ जजमान दियाओ है ना। ना सुनी ना ना, हमरा के एक मिनट हमरा के एक कट्ठा दे दी, हम जाके होने। अरे हम बांट देम, हम बांट ना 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 जजमान हमरा के दे हम हमरा बात के ले। दे दी, हमरा हाला गुली मत कर लो लो बांट दियो। अच्छा देम। जजमान की जय हो। ठीक बा जजमान की जय हो। जय बढ़ंती होको फुलंती होको। एकदम हमेशा हंसत फूलत रहिलो राउर घर परिवार। हाँ हां हाँ जजमान बहुत बढ़िया। पसंद करे। हाँ? रुक, तोरा जब सिंहा फुकाई हमनी के फुकाई तोरा 100 रुपया मिलवे। हाँ तो पुरस्कार न मिल गए। हई धर पहले हई। पैसा गिना ना। कुछ हई धर ना हम लेबे ना करे। धर ना। ना हम ना लेम पहले पैसा गिना ना। हमनी के 150 3 जना के ठीक बा। आ ते हई धर हई 70 गो तहनी के दुनु 35 गो रुपया बांट ले। 100 गो पहले ही ले हो ना ना। हां तो ओकरा बाद जोन करे कोई ना ना ए भैया ए का ई का करतरा मत दे पहले बराबर बराबर बांटो। करो ना। हम तोरा के घरे दे देम घटी बड़ी। ना घरे हम तारा के दे देम। हां हैला हई लस अनाज के बाद तहनी के कहीं लेइए ना जाम। आ हमरे पता चलेला सबसे कि जवार में कहां बा। ना तो जा सुन